राम राम जी सारया नै, खास तौर पे सारी बहनां नै। उम्मीद करूँ आप सब अच्छे होगे, ठीक होगे, स्वस्थ होगे और हम भी ठीक हैं। तो आज की वीडियो स्पेशल बना रही हूँ, जो यूट्यूब पे आजकल कंट्रोवर्सी चल रही है, आप सब नै पता भी होगा, कंट्रोवर्सी चल रही है। दो जनी सूट बेचे हैं भाई, एक महंगे बेच रही है, एक सस्ते बेच रही है। तो उसी टॉपिक पे मैं आज बात करूंगी। आज तक मैंने कदे कोई वीडियो बनाई नहीं किसी की भी पर्सनल लाइफ पे, और ना ये आज किसी की पर्सनल लाइफ पे है, क्योंकि मैं नहीं जरूरी समझती किसी की पर्सनल लाइफ पे कोई भी वीडियो बनाना। सबकी अपनी अपनी जिंदगी है, अपने अपने हक है भाई, क्यूकरे जियो, क्यूकरे रहो, इस बात तै मन्ने कोई मतलब नहीं है। यहाँ बात आगी ग्राहक की, मार्केटिंग की, यहाँ बात आगी वो। तो भाई मैंने, अगर मैं सोशल मीडिया पे हूँ तो मैं भी नू सोचूं कि मैं अपने विचार रखूं। इब चाहे नू कह दिया जावे है, अगर कोई अपने विचार रखना चाहे तो नू कह दिया जावे फेम लेण की मारी, व्यूज लेण की मारी। तो ये चीज पहले भी सुनन में आई है। ऐसा कुछ नहीं है, कोई फेम नहीं लेना चाहता। अपनी बात रखण का हक सबने है, अपनी बात रखने का हक सबको है, अपने विचार। तो भाई मेरे पर्सनल विचार ये हैं कि जो सूट बेचे जा रहे हैं, कोई 9250 का बेच रही है एक, और एक बेच रही उसे सूट ने 6500 का। सेम सूट, सेम सूट, कोई कॉपी नहीं भाई, मन्ने तो लगी नहीं। इब वो दूसरे के सूटां ने सस्ता ने कॉपी बता दे, पहला मन्ने पहरा, पहला मन्ने पहरा। पहला पहरा का मतलब के है भाई? पहला पहरा, ये पहला कोई तो पहरेगा, तो दूसरे पहरेंगे वो कॉपी होगा। दूसरा अगर कोई उसे सूट ने पहर लेगा वो कॉपी हो जाओगा। इसका मतलब तो वह पहर के ने बेचण लग रही है और वो अपने गाहक उसके आगे पहरे हैं, तो वे कॉपी मानने जाओगे। तो ये तो घमंड की बात होगी कि पहला मन्ने पहरा, या कोई बात नहीं होंदी। भली वा भी नहीं, मैं नू नहीं कहंदी, ना मेरी कोई दोस्त है और ना मेरी कोई दुश्मन, ना मेरी कोई बुआ की बेटी, ना कोई मेरी मामा की बेटी। भाई, मन्ने अपने विचार रखने थे तो मैंने यह वीडियो बना दी, क्योंकि इतना इतना मार्जिन कमाया तो 4500 में भी होगा, 6500 में भी होगा अगली ने। और वो सूट जो एक लाल सूट पे जो कंट्रोवर्सी चली, 4500 का कितने का बेच रही है एक जनी, और एक बेच रही है उसने 2500 का। सेम सूट है भाई, क्रेप का suit, same, same to same, Y less, मोती, एक एक चीज, एक एक चीज। तो मन्ने तो कोई फर्क दिख्या नहीं। सुनार भी दूसरे के सोने नै नू कह दिया करे, उसका खोटा मेरा खरा। वो है सोना, और खरा खोटा बता दे। एक्सक्यूज तो लुगाइयां का जुबान इतनी लग रही हो भाई, आगे तै के बेरा के कह दे, सोना भी कई ढाल का होया है, 18 कैरेट, 22 कैरेट। भाई उस सूट में कोई फर्क नहीं था, मन्ने जो दिखा। ठीक है, मैं किसी के फेवर में नहीं बोल रही, सिर्फ सही गलत की बात है जो मन्ने रखनी जरूरी समझी। अपनी बाहणां ने नू समझाण खातर, बेबे क्यों अपने घर ने कलेश करो, क्यों जिसका ब्योंत नहीं वो लड़े, अपने घर में कलेश करे। मन्ने भी वो सूट चाहिए जोन सा उसने पहरया, 9000 आला लूंगी मैं, तो ब्रांड आला लूंगी मैं, रानी आला लूंगी। तो भाई ये चीज ना करो, क्योंकि ओढ़ो पहरो कोई बुराई नहीं। और इस बात में मन्ने कोई वो नहीं है, द्वेष नहीं किसे ते। मैं तो बहुत खुश हूँ कि हाँ भाई, एक औरत होके वे स्टैंड कर रही है, अपना बिजनेस चला रही हैं, और बहुत अच्छी बात है, बहुत घणी बात है। अच्छी लगी मन्ने या। अभी मैं इस चीज के हक में हूँ कि औरत होके ने अपने पैरां पे खड़ा होना बहुत घणा जरूरी है और चाहिए कमाना। खाली बैठ के के करना है बताओ, खाली बैठ के के करना है? और किसी में कोई भी अगर नू है, हिम्मत है उसके अंदर, तो बहुत अच्छी बात है। और अपने बच्चा ना पाल रही है भाई, पेट भर रही है, कमा रही है, घणी बढ़िया बात है। लेकिन थोड़ा सा नू भी देखो ना, अपना घर चलाण खातर और दूसरे ने काट के खाण लग रहे। 5-5 हजार रुपये एक एक सूट में कमाना, 200, 500, 1000 तई चल जावे, इतना इतना। अरे ये दो नहीं, और भी है एक आधी। हिसार ओपनिंग हुई, सेम रेट, बराबर के रेट हैं, रानी के बराबर के। और भाई, इनके सब्सक्राइबर जो फैन हैं, वे इतने कट्टर हैं, इतनी करड़ी आंख मिची रहवै हैं लोगां की, अक भाई जो उनने कह दिया वो ए सही, वो ए सच, सब कुछ वो ए। ज्यूकर एक आधी लुगाई, एक आधी क्यों, बहुत सी लुगाई बाबा के पाछे नहीं पड़ जाया करें, अक भाई बस चाहे वो गलत भी हो, बस म्हारा बाबा सही है, तो वो काम हो रहा है। अपनी आंख खोल लो। मन्ने भी के पता, जो उनकी चेली चपटी कुछ भी ला लो, आ जाए के पता कमेंटां में सुनान। और जिनके ऊपर वीडियो बना रही, के पता मेरे ते भी कह दें फेम की मारी कर रही है, व्यूज की मारी कर रही है, क्योंकि पहला इस ते नहीं, बहुतां तै कह्या गया है, कॉपी ले आई, फेम की मारी कर रही, वा न्यू सोचो उसे ते ही फेम मिला है सबने। और भली या ब्रांड आली भी नहीं, आज तक कदे इसने अपने रेट नहीं मेंशन करे थे सूटां के, और खूब महंगे बेचा है, कोई सस्ते नहीं है उसके सूट, खूब महंगे बेचा है। वो चलो उनका काम है भाई, चलो वो क्वालिटी दे रही हैं जो भी है। और सोचना तो ग्राहक ने चाहिए भई, अगर मान ले तेरे घर का ब्योंत चार का खरीदण का है तो तू चार का खरीद, तू आठ आले की जिद क्यों करे? या चीज सोचनी चाहिए। पर उसने तो भाई देखो, अगर सूटां के रेट मेंशन करे हैं ना, पहला नहीं करे, अर इब करे हैं, तो वा तो मार्केट में टक्कर देगी, वा तो दिखाओगी कि ये सूट इतने का है भाई, तो हमने इतने का मिलण लग रहा, गलत है। वा तो दिखाओगी, और या कोई बात नहीं, पहला पाछे आली, वा तो उसके पैरे पीछे दिखाओगी कि यो सूट तो हमने इतने का मिल रहा है, गलत मिल रहा है भाई, ये तो मार्केटिंग है। अगली तो अपना काम कर रही है। और बहुत पुरानी खिलाड़ी है वा इस फील्ड में, सबसे पहला वा ए आई थी, जहां तक मन्ने बेरा है, सबसे पहला तो वा ए बेचण लगी थी सूटां ने। उससे नहीं कॉपी मिलेंगे के? सबका बेरा पाया होगा उसने, सबका कड़े के, कौन सी मिल, फैक्ट्री, किसकी सीटी मारे, सारा कुछ पता पाया होगा। तो ये तो बात खामखा की है कि मेरा ओरिजिनल और उसका कॉपी। किसे कोई दो पैसे कम बेच रहा है तो उसका, अरे ये दो पैसे का फर्क नहीं आया, 100-200 का फर्क आ जाया करे भाई, 100-200 रुपए का, 150 रुपए का फर्क आ गया सूट में, ऊपर नीचे हो जावे, कोई शिपिंग फ्री दे रहा है, कोई शिपिंग नहीं दे रहा, जो भी है, इतने का तो कर दें चल फर्क। 4-4 हजार का फर्क, ओड़े धक्का लग गया मेरा तो देख के। अक भाई इतना फर्क। कमांदी तो वा भी होगी जो 6500 में दे रही उस सूट ने, कमांदी तो वा भी होगी जो सी 4500 में दे रही उस सूट ने। इतना काट के खाना, एक एकदम घर भरण की हो रही है। और सोने का अंडा देण आली मुर्गी है, काट हलाल कर दो है, एकदम पब्लिक की आंख्यां में इतनी धूल झोंक रखी है। गलत बात तो गलत कही जाओगी भाई, इसमें चाहे किसे ने बुरा लगो, भला लगो। कई दिन तै मेरे दिमाग में ये विचार आ रहे थे, अक मैं बनाऊं कि ना बनाऊं इस पे वीडियो, क्यों न्यू हो रहा था, फिर दुनिया न्यू कह दे फेम की मारी कर रही, फेम की मारी, फेम तो मेरे ते ही मिला। पहले एक ताजमहल के सूट पे भी कंट्रोवर्सी हुई, अक उनका नकली, मेरा ओरिजिनल, उनका कॉपी। फिर एक बटरफ्लाई आले पे भी हुई, अक वा बेच रही है उसका कॉपी, क्यों अगली 4000 में बेच रही है, मेरा ओरिजिनल। बोला, चार का म्हारे पास कॉपी भी है भाई, वो देखे हैं कॉपी भी, और वो फर्क भी दिख जावा है, कम शीशे हैं चार आले में। खुद ए वीडियो गेर दी एक तो, अक भाई है ना, इसमें तो कम शीशे आले भी 6200 में, फिर कह दिया बाद में वे अक ये कॉपी। अपनी बात पे तो रह लो। अरे बेबे, अपनी आंख खोल लो तम। इतना ना आंख मीच के न विश्वास करा करदे। देख लो, अगर न्यू लगा है, चल अगली बात कह रही है, उसकी बात में दम है, तमने विश्वास है, तो दोनों जगह का देख तो लेओ जाके। एक के शहर में तो पानीपत समालखा को दूर कोनी वो तो बात, जाके देख लो, दुकान पे जाके देख लो फर्क। मन्ने तो कोई फर्क लग्या नहीं जितना मन्ने देख्या भाई। और औरत में इतनी तो आए जावे है, सूट पहरे हैं सारी हाण, इतनी तो समझ आए जा, इतनी तो परख आए जावे, देख के न वो न्यू बता दे इसमें फर्क है कि नहीं है। और ये कोई बात नहीं, घी अंधेरे में दिखै है, उनका तो डालडा है, थारा देसी है। ठीक है, चलो भाई, अच्छी चीज बेच रहे होगे थाम, सोने चांदी के तार तो लग नहीं रहे उसमें, उसा रेट भी लेन लग रहे हो। फिर अगली का थाम कॉपी भी बताओ हो, तो भी 2500 और 4500 में तो दिन रात का फर्क हो गया, डबल, दूना। 500-400 का भी नहीं, और कोई कॉपी नहीं है। लाल सूट पे कंट्रोवर्सी चल रही थी, क्रेप का वो, क्रेप का, सेम चीज, इब कह दो क्रेप भी कई तरह की आवै भाई। उस सूट में तो एक मोती का भी फर्क नहीं लग्या मन्नै, जो वा पहर रही थी और वा पहर रही थी। ठीक है, आज की वीडियो 10 मिनट की होगी भाई, लंबी नहीं बनाना चाहती मैं ज़्यादा। और कुछ गलत मुँह तै निकला हो तो उस वास्ते मैं माफ़ी चाहूँगी। तो मेरी वीडियो नै ज़्यादा तै ज़्यादा शेयर कर दियो। मैं नू नहीं कहूँगी मेरे चैनल नै सब्सक्राइब कर लो, क्योंकि फिर नू लागण लाग जा जाणू पब्लिक नै, के या तो उस आली बात हो जावै, के या तो अपने चैनल की मारी कर रही है। जबकि मैं हर एक वीडियो में कह दिया करूँ कि मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना। तो भैया थारी मर्जी है, वीडियो शेयर जरूर कर दियो, ताकि बहुत सारे लोगां के पास, बहुत सारी बाहणां के पास पहुंच जा। बहुतां के घर में कलेश हो रहे हैं कि मैं भी लूं, मैं क्यों, हर कोई नू चाहवै भाई, जी तो सबका करै। जब तै ये ऑनलाइन सूट आए हैं ना, जमी मतलब हरियाणा में हद होगी, हद, इतना भुंडा काम हो गया। और एक जनी ने तो 1 लाख का ही बेच दिया, ये बेचण लग रही 15,000, 30,000। इनने खुद भी जिंदगी में कदे नहीं पहरे, अपने मुंह तै कहवैं हैं, अक हमने कदे इतने महंगे सूट नहीं पहरे थे। फिर दुनिया औरां के घर क्यों उजाड़न लग रही भाई? होया कोई स्पेशल ब्याह आना है, ब्याह शादी है, 5-7 हजार तई का ले लेवै हैं। और कोई चल लहंगा और उसकी बजाय, ड्रेस की बजाय सूट, नहीं तो लहंगे पहंगे आ जा भाई इतने इतने में तो। और जे सूट पहरना है, जिसने सूटे का शौक है, तो 5-7 हजार तई का घणा बढ़िया सूट आ जाए। 15-15, 20-20 हजार, 30-30 हजार के सूट, मैं तो मानती नहीं भई, मेरे अपने विचार हैं, मैं तो मानती नहीं, खामखा फिजूल खर्च है, बहुत घणा फिजूल खर्च है। और दो तीन बार वे सूट पहरे जावैं हैं, इस तै फालतू वे सूट नहीं पहरे जांदे। और ना वे सुहांदे, कपड़ा ऐसा होवै है, वो सुहांदा भी नहीं। घर आके ना हम कंफर्टेबल लोअर टी शर्टां में या फिर गामां में रहवां भाई, अपने सूती सूटां में रहना चाहवैं हैं, उन सूटां में कोई नहीं रहंदा। तो ये तो फिजूल खर्च है। आदमी बेचारे तंग पा रहे हैं, क्यों? अपनी लुगाई किसे तै कम भी नहीं देखी जांदी, वा रोंदी भी नहीं देखी जांदी। थोड़ा सा समझो भाई, नॉर्मल बाहर भीतर आण जाण का 3-4 हजार तई का बढ़िया सूट आ जावै है। ब्याह आना भी काढ दे भाई, ठीक है, घणा ब्यों तो 5-7 हजार का, 8-9 हजार तई का भी ले लें हैं भाई, ले लो, लेकिन 3-4 हजार का सूट घणा बढ़िया आ जावै है। नॉर्मल भी, महंगाई इतनी होगी, चलो भाई, नॉर्मल भी, मिडिल क्लास भी नू सोचैं हैं कि भई चलो हम अच्छा सूट पहरें। म्हारी जैसे मिडिल क्लास फैमिली में यहाँ है, तो नू ए सोचैं भई चलो अच्छे भी दिखें और काम भी सज जा, है ना, और घणा हाथ भी टाइट ना हो, झुकना भी ना पड़े, है ना, समझो हो। तो इतना बहुत हो जावै है, पार्टी वेयर सूट आ जावै है, 3 से 4 हजार का बढ़िया सूट आ जावै है। और ज्यादा स्पेशल सा कोई अपने घरे में शादी है, जमा स्पेशल, जब जमा ए नू हो कि भई हाँ भाई जरूरी है एक ड्रेस तो लेनी, तो मेरी समझ तै तो यो ही है कि भाई आ जावै है, 5-7 हजार तई का बढ़िया सूट आ जावैगा। और बाकी आप लोगों की मर्जी है, ये मेरे अपने विचार थे। और इसमें ना किसी तै कोई द्वेष था और ना प्रेम था। और मैं एक बात और कहना चाहूँगी भाई, इब ये नू कहें कि हमने स्ट्रगल करा, मन्ने स्ट्रगल करा, वो दूसरे भी कह मन्ने स्ट्रगल करा। भाई स्ट्रगल देखो हर किसी की जिंदगी में है, हर किसी की जिंदगी का एक पन्ना उघाड़ के देखेंगे, उठा के देखेंगे तो कुछ ना कुछ जरूर मिलेगा। मेरी में भी होगा, और जो देखण लग रहे के पता किस किस की में होगा। स्ट्रगल सबकी लाइफ में है, ठीक है। आया करै उतार चढ़ाव, सबकी जिंदगी में आया करै हैं। जब हमने औरत बनकर इस धरती पे जन्म ले लिया ना, तो स्ट्रगल तो वहीं तै शुरू हो गया। तो अच्छी बात है, स्ट्रगल करके भगवान किसे का साथ दे दे, कोई उभर जा, कोई तिर जा, ऊपर उठ जा, कोई किसे की टांग नहीं खींचदा। ये अपने खुद के बहम हैं, मन के विचार हैं। हाँ, एक आधा हो पाया करे, एक आधा सोया मत, एक आधा इसा भी पाया करे जो खामेखा जले जा किसे तै। मैं इस बात तै मना नहीं करती। अक भी कोई किसे तै जलता नहीं, जलया भी करे कोई खामखा के दूर तक, उस तै कोई वो रिश्तेदारी में रिश्ता नाता ना हो ना, तो भी वो देख के ना किसे की तै जलया करे, चढ़ाई देख के। लेकिन भाई, यहाँ बात चढ़ाई तै देख के जलन की नहीं है, यहाँ बात है राइट और रॉन्ग की। यहाँ बात है पैसे के फर्क की, रेट के फर्क की। बहुत ज्यादा हो जावे है, ओवर हो जावे है इतना फर्क, बहुत घणा। बहुत सारे सूट ऐसे आ लिए इब, लगातार ऐसे आन लग रहे हैं। मन्ने तो भाई छह सात सूट ऐसे देख लिए, जो उन समझ में रेट का दिन रात का फर्क है। कमांदी तो वा भी होगी, और बहुत घणा फर्क है, बहुत घणा। तो कोई गलती हुई हो तो माफी चाहूंगी। धन्यवाद।